बाजार है आते का करता रे अरे खेते में तनी कंपाइन आइल बा कंपाइन आइल बा हां इला पैसा पकड़ो अच्छा सभी लोग या कोलिए वो क्रीम ले लो कौन क्रीम रे अरे बैटनो बैट सी क्रीम कोई दियो कोली ले ले आओ जा बैटनो बैट सी कोली जाके ले ले आओ केहू दे दी मर्दी डॉक्टर के दुकान पे जइबो पेशवेंट वाला से बैग मर्दी तो हमरो पगला त झूठे के भेजली है तब बैटनो बैट सी बैग मर्दी तो नहीं तो कितना समझाई बैटनो बैट सी केहू डॉक्टर लगे जा कोई मिल जाई बाजार में केहू दी चल सी बैटो वाला सी बैटनो बैट सी बैटो वाला सी जा मर्दी कुछ ले हम जाता नहीं घर हमरा खेत में जाए वाला कंपाइन चल गइल काम लागल बा हमरे के भेज दा तो अपने नहीं खन जाता हां लॉकडाउन लाल बात है बेटो ते सील कलस अच्छा हम पूछो तनी ए पतो या हम चप्पलवा लेके आइबे रे कहां ना बोला त रे मर गेला त का घर में रे हां चप्पलवे के जात नहीं है कौन के जतिया खराब होई हैला चप्पलवा भौजी भेजली है अच्छा ठीक वाला जात नहीं बाजी सिंह बल्टो वाला सिंह बल्टो वाला सिंह बल्टो वाला सिंह बल्टो वाला सिंह हम तो भुला जाते नहीं कहा जान कौन बतौलो छियो बेल्टो वाला सिंह कौन भुला जाता नहीं बेल्टो वाला सिंह बेल्टो वाला सिंह चाचा कहाँ जाता रो बाजार है ए मर्द लॉकडाउन लागल बाटे बाजार लगल बा बड़ी पुलिस मारता सो आए एगो दुकान बा ओइ से ले चल जाए जा हो जा बचिए के रहिया बड़ी पुलिस वाला सुन हो जा ओ जो पुलिस वाला हां बड़ी पुलिस वाला सो अच्छा ला वो पुलिस वाला तो ना हम ले लेबे ठीक बा जा अच्छा ठीक बा ए हेले सुनवा का हो तू हमरा का भुलवा दला हो का हां का भुलवा दला हो अरे मत भुलवा दला हुआ बड़ो बोरो पलो नहीं हां स्कीम लाई नहीं तब कौन क्रीम भुलाइल बड़ो स्कीम लाई नहीं फेरो लवली नहीं क्रीम भुला गेल बड़ो अरे बेटनो सी हां जा जा अरे बाप अरे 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 बाप अरे बाप अरे बाप अरे बाप अरे बाप अरे कहीं जब पटाल बड़ो हई देखा ना झोरवा में का लेले बड़ो तुम देखल जा झोरवा में ए सब्जी दिलाले बड़ा काहे भरे जा शाम हो गई अरे बाप बड़ा पुलिस मरवा का भइल हो बाजारे गइनी तो हई देखा सब्जी आई जा लेके बैठा बड़ा पतोहिया तक खोजत होई जा जा ना जल्दी बड़ा पुलिस मत शाम हो गेल त शाम हो गई सब्जी लेके जे बाड़ा का भइल बा अरे बाप रे का भइल बा बड़ा पुलिस मरला छ अरे बाप रे बाप घरे जा हां पुलिस मतलब से तू काटे है दादा अरे बाप रे का भइल बा पुलिस मार तो कहां मारलो सो बाजार ऐसा जगह मरलो मार तो कहलो मन लाज लागता हां ऐसा जगह मरलो मार तो तारा पता नहीं खे लॉकडाउन में बाजारे जे गइलो अरे हमरा जल्दी है बाबू पावेलो अरे एक जन लुका के बेचत रहल ओइ दिन ले लेनी चल घटा के नासा तो जब तक पता बा कि लॉकडाउन में बाजारे नहीं खे जाए के सब कुछ बंद बा तू बाजारे पहुंच जाता रहा तो मार ना खइबो का करी घर के कहता तो सब्जी लियावा नहीं जा घरवा में बैठल भेज दलस और क्रीम मांगतारी क्रीम मांगतारी बड़ी मतलब हेनो मतलब वर्ष का का हेनो मतलब वर्ष का हां अरे हेनो मतलब वर्ष हेनो दुखाता अरे ऐसा जगह मतलब मानस का करिए बाबू दो जाई जो मरला बाटे जा पइबो आराम कर तो जाई अदा का छोटका लइको आ गई हां ई त लइका आज तक कहत भौजी मंगलिया का उहे ना कोलिए तुम ले आके अरे बाप खेत से आओ अरे हेने मरला मानो तो ये बाबू चल ले रे छोटका बड़ी मंग अच्छा चलो घरे हरदी छपाई सब्जी हम लेके जाता रहो लेके जाता तो घरे चलो तो भैया का सुता रहो ए बाबू तू जा आ क्यों को बोला के चाहे दवा लेके तभी जाई है इसे ना जा पाई है बहुत मार दला बार सिंह करा के अच्छा तो रुको तो फोन करता नहीं अपन घरे हम जल्दी एबन के उठा के चले पुलिस बड़ी मार दल बार सब भई से कोई तनी हरदी पीस दिए हां आओ जल्दी का भइल बा हो इनके का अरे बाजारे घर में पुलिस मार दल तनी घर वाले चल उठा के पकड़वा इनके ले जा घर ले जा अरे दवाई कराइया ले जाके ले जा अरे बाप अरे झोरा लग सब्जी उब्जी बाटे अरे बाप सब्जियों ले ला झोरवा अरे बाप रुको इनके तनी ले जा पहुंचाओ पड़ी चलिए हम पहुंचा तनी सब्जियां